नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां
नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं नमो लोये सभ्यसाहुणं नमो अरिहन्ताणं नमो सिद्धाणं नमो मायारियाणं नमो उपजायाणं
उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां
नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सव्यसाहुणां नमो अरिहन्ताणां
नमो सिद्धाणां नमो आयार्याणां नमो उपजायाणां नमो लोये सभ्यसाहूणां